हेलो फ्रेंड्स, मु लिली लालिमा नेचर टिप्स को वेलकम करुछि। जदि मु कहिबी पार्लर न जाई आपण निजर स्किन को प्रेजेंटेबल रखि परिबे तेबे कोन आपण मो कथा मानिबे। ए वीडियो रे मु आपण को एमिति किछि टिप्स देबी आपण कहिबे आगुरु कहिथिले भलो होई थांता। तेबे वीडियो को पूरा देखंतु। चैनल नुआ थिले सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस करंतु। फ्रेंड्स, आपण निजर मुह धोइबा पई केते सोप फेस वॉश यूज करूछंती। या द्वारा मुहरे स्किन ड्राई हेउछि ओ किछि दिन परे ड्राइनेस देखा जाउछि एवं रिंकल्स मध्य देखा जाउछि। मुहरे सोप किंबा फेस वॉश बदलरे आपण जौ छतुआ स्क्रब करंतु, अर्थात हाथ रे किछि जौ छतुआ नै टिके ओदा करी ताकू ओदा मुहरे केवल 2 मिनिट स्क्रब करी धोई नियंतु। एहा द्वारा स्किन ड्राई हेबो नाही ओ स्किन रे ग्लो आसीबो। एहाको आपण दिन को 2 रु 3 थर स्क्रब करी धोई परिबे। जदि आपणक मुहरे स्किन रिंकल पड़गलानी ओ नाक पाखर ओ गालर स्किन झुलिला परी देखा जाउछि तेबे प्रत्येक थर मुह धोई सारी गोटे बरफ खंड 3 रु 5 मिनिट पर्यंत घसंतु। एहा द्वारा स्किन रे थिबा रिंकल बसी जाई स्किन यंग देखा जिवो। जदि शीत ऋतुरे आपणक स्किन बहुत ड्राई हेउछि तेबे आपण घरे तैयारी घीओ को आपणक मुहरे 15 रु 20 मिनिट पर्यंत लगाई छाड़ी दियंतु। परे एहाकू 10 मिनिट पर्यंत मसाज करी धोई नियंतु। देखिबे आपणक स्किन सॉफ्ट होई जिवो ओ स्किन रे ग्लो मध्य आसी जिवो। जदि आपणक मुहरे व्रण हेउछि तेबे आपण प्रथमे सोप किंबा फेस वॉश लगाइबा बंद करंतु, कारण एहा द्वारा स्किन रे थिबा पोर्स ओपन होई जाय ओ डस्ट पसी अधिक व्रण हुए। मुह को आपण जौ छतुआरे धुअंतु ओ व्रण उपरे लवंग खोरी लगांतु। एहा द्वारा धीरे धीरे व्रण कमी जिवो। आपण प्रत्येक दिन राति ने लवंग लगाई रखि पारिबे एवं सकाळे एहाको धोई पारिबे। राति रे मुह भल भाबरे धोई पिस्ता बादाम रो पेस्ट लगांतु ओ सकाळे साधा पानी रे धोई नुएंतु। एहा द्वारा स्किन धीरे धीरे ग्लो करे। जदि आपण स्किन रे फेशियल करूछंती तेबे पार्लर न जाई घरे फेशियल करंतु। एथिपाई गोटिए भल भाबरे पाचिथिबा कदली नियंतु। एहाकू भल भाबरे चकटी सेथिरे अध चामच महू ओ 2 टोपा लेंबू रस मिसांतु। एक पेस्ट तैयारी करंतु। एही पेस्ट को सफा मुहरे लगांतु ओ 15 मिनिट पर्यंत गोटिए पतला सूता कपड़ा घोराई छाड़ी दियंतु। 15 मिनिट परे 10 मिनिट पाई मसाज करी धोई नियंतु। धोइबा परे गोटिए बरफ खंड घसी दियंतु। आपण आपणक चेहरार चमक देखि आश्चर्य होई जिवे। किंतु जदि आपणक स्किन रे लेंबू सूट करू नाही तेबे ए पैक रु लेंबू पकाइबे नाही। एही परि केतोरी छोट छोट एवं अति सहजरे मिलुतबा सामग्री रु आपण कॉस्मेटिक्स रो खर्च कमाई परिबे ओ बेस्ट ग्लो मध्य पाई परिबे। पार्लर जिबार आवश्यकता मध्य पड़िबो नाही एवं पार्लर जिबार खर्च मध्य रहि जिवो। टिप्स गुड़िक अप्लाई करंतु। रिजल्ट विषय मते कमेंट सेक्शन रे निश्चय जणाइबे। वीडियोटी भलो लागिथिले लाइक शेयर करिबा आदौ भी भूलिबेनी।